27 एप्रिल सोमवार मोहिनी एकादशी दिन तुलसी गछ मूलरे पोति दियंतो एई गोटिए जिनिस। आपणकर धनजनित समस्या केबे हेले भी देखादेव नाही। जो माने ऋण करजरे बुड़ी जाइछंती किंबा अनेक गुड़िए धनजनित समस्यार सामना करुछंती तेबे सेमानकर समस्त समस्या खूब शीघ्र दूर होइजिब। ता सहित माँ लक्ष्मी एवं नारायण आशीर्वाद आपणक उपरे एवं आपणक परिवार उपरे सदासर्वदा रहिब। जो माने चाकरी क्षेत्र में प्रयास करुथिले सेमानंकु मध्य तांका मन मुताबक चाकरीटीए प्राप्त होई पारे। आज्ञा हाँ दर्शक बंधु, आपण माने यही मोहिनी एकादशी को जमारू हेले हाथ छड़ा करंतु नाही। कहीं ना यही दिन अनेक प्रकारर शुभ जोगर संगठन हेबाकु जाउछि, जहाँकि आपण माने एक साथी रे माँ लक्ष्मी एवं नारायण को प्रसन्न कराई पारिबे। कहीं ना आपण माने जानिछंती प्रत्येक एकादशीर किछि ना किछि महत्व रही थाए एवं ए एकादशीटी श्री नारायण को समर्पित करा जाइछि। ता सहित तुलसी गछरे श्री नारायणकर बास होई थाए। सेथिपाई एही मोहिनी एकादशी दिन जहाँकि सोमवार आज पड़ी अछि, तेबे एही दिन आपण माने तुलसी गछ मूलरे एही गोटिए जिनिसटी को निश्चित पोति दियंतो। दर्शक बंधु, मोहिनी एकादशीर आपण माननको अनेक अनेक शुभेच्छा एवं अभिनंदन। दर्शक बंधु, आपणक उपरे एवं आपणक परिवार उपरे माँ लक्ष्मी एवं नारायण आशीर्वाद सदासर्वदा बनी रहू। जदि कौनसी व्यक्ति मोहिनी एकादशी दिन तुलसी गछ मूलरे सेई गोटिए जिनिसटी को पोति देउछंती तेबे सेमानंकर भाग्य को केही मध्य रोकी परिबे नाही। ता सहित माँ लक्ष्मींकर स्थिरवास सेही घरे सदासर्वदा हेबो। आज्ञा हाँ दर्शक बंधु, आपण मानकु हुए तो विश्वास होई पारु नथिबो, किंतु यह ही सत्य अटे। कहीं ना शास्त्र रे मध्य मान्यता अछि, जो भी कार्यटी को आपण माने एकादशी दिन आरंभ करुछंती तेबे आपणकर सेही कार्यटी रे स्वयं नारायण ही सहायता करिबे। जदि व्यापार वाणिज्य रे लाभ करिपारु नथिले तेबे उपायटी करिनेबा द्वारा माँ लक्ष्मी एवं नारायण आशीर्वादर आपणक व्यापार वाणिज्य रे 100% उन्नति हेब। दर्शक बंधु, मु आपण मानको वीडियो रा आगरे बताइबी जे काहेकि मोहिनी एकादशी दिन तुलसी गछ मूलरे सेई गोटिए जिनिसटी को पोतिबार नियम रहिछि। एमितिरे तो बेल गछ, अँला गछ, पिपली गछ, कदली गछ एसबु गछ मध्य देववृक्ष सहित समान होई थाए। तेबे मोहिनी एकादशी दिन काहेकि आमे माने तुलसी गछ मूलरे सेई गोटिए जिनिसटी को पोतिबा। मु आपण मानको वीडियो रा आगरे सेई गोटिए जिनिस विषय रे कहिबा पई जाउछि, जाहाको आपण माने मोहिनी एकादशी दिन आपणक घरर तुलसी गछ मूलरे पोति देबे एवं ध्यान रखिबे मोहिनी एकादशी दिन यही जिनिसटी को पोतिबा पई। दर्शक बंधु, यही साधारण उपायटी को जेकोसी व्यक्ति तांका जीवनर उन्नति पई मोहिनी एकादशी दिन करि परिबे। विशेष करी जो मानकर धनजनित समस्या अछि सेमाने थरे मात्र यहाकु परीक्षा करी देखिबे। कहीं ना शास्त्र रे मध्य मान्यता रही, जो व्यक्तिटीए ब्रह्म मुहूर्त उठी ए उपायटी करि देउछि ता जीवन रे धनर आगमन हेब। ता सहित ता जीवनर धनजनित समस्या सबुदिन पई दूर होइजिब। दर्शक बंधु, आमर सनातन धर्म रे प्रत्येक एकादशी किछि न किछि महत्व रही थाए। जेहेतु चलित वर्षर मोहिनी एकादशीटी सोमवार दिन पड़िबा पई जाउछि, तेबे एही दिन अनेक प्रकारर शुभ जोगर संगठन हेउछि। ता सहित आपण माने एही गोटिए दिन रे माँ लक्ष्मी एवं नारायण को प्रसन्न कराई पारिबे। कहीं ना एकादशीटी श्री नारायण को समर्पित करा जाइछि। आज्ञा हाँ दर्शक बंधु, जदि आपण माने विशेष दिन मानकरे किछिटा उपाय को करिनेबा द्वारा ईश्वर आपणक उपरे प्रसन्न होई जाउछंती, तेबे खूब कम समय मध्यरे आपणक भाग्य रे उन्नति आसीब। दर्शक बंधु, जदि आपण मानक द्वारा संभव हेउछि तेबे आपण माने मोहिनी एकादशी दिन कौनसी गरीब गुरुबा किंबा दुखी दरिद्र लोक मानक किछि खाद्य खाइबा पई दियंतो।
नचेत आपणक सक्षम अनुसार किछि साहाय्य करंतो एवं मोहिनी एकादशी रात्रि पूर्वर आपणक तुलसी गछ मूलरे सेई गोटिए जिनिसटी को निश्चित पोति दियंतो। देखिबे आपण माने ए उपायटी करिनेबा द्वारा खूब कम समय मध्यरे आपणक जीवनर दुख कष्ट धनजनित समस्या समूले नाश होइजिबा। सेथिपाई जो माने भी एही वीडियोटी को देखुचंती संपूर्ण शेष पर्यंत निश्चय देखंतो। जदि आपण माने वीडियोटी को अधारु छाड़ी देउछंती तेबे संपूर्ण उपाय विषय रे बुझी परिबे नाही, जहा द्वारा आपण मानको एथिरे कोनोसी भी फायदा मिली न पारे। एवं वीडियोर आगरे मु आपण मानको सेई गोटिए जिनिस विषय रे बताइबा पई जाउची, जाहाकु आपण माने मोहिनी एकादशी दिन आपणक तुलसी गछ मूलरे पोति देबा द्वारा आपणकर समस्त मनस्कामना तुरंत ही पूर्ण होइजिबा। आज्ञा हाँ दर्शक बंधु, आपण माने ए उपायटी करिनेबा द्वारा आपण धन धान्य रे परिपूर्ण होइजिबे। ता सहित माँ लक्ष्मी आपणक घरे स्थिर भावरे वास करिबे। दर्शक बंधु, यह जानिबा पूर्वर आपण मानक अनुरोध, वीडियोटी को लाइक करि नथिले वीडियोटी को लाइक करी कमेंट बॉक्स रे जय माँ लक्ष्मी जय जगन्नाथ अवश्य लिखि दियंतो। चैनल टी रे नुआ थिले चैनल टी को सब्सक्राइब करि दियंतो। दर्शक बंधु, मनुष्य जीवन रे कर्म जेतिकी आवश्यक होइथाए ठीक सेही परी धर्म मध्य सेतिकी आवश्यक होइथाए, किंतु व्यस्तबहुल जीवन मध्यरे समस्ते तो कर्म करिथांती, किंतु धर्म करिबा पई सेमानंक पाखरे समय न थाए। जदि आमे माने किछि पुण्य करिबा नाही तेबे कर्मर फल मध्य आमको मिली परिबो नाही। दर्शक बंधु, आपणक उपरे भगवानंकर आशीर्वाद रहिबा बहुत आवश्यक अटे, कहीं जो व्यक्ति उपरे ईश्वरंकर आशीर्वाद रही जाई थाए से व्यक्ति ता जीवन रे बहुत उन्नति करने सहित ता परिवार को सुख शांति रे रखी पारि थाए। तेबे आसंतु जानिबा आपण माने मोहिनी एकादशी दिन तुलसी गछ मूलरे एमिति केउ जिनिस को पोतिबा द्वारा आपण माने धन धान्य रे परिपूर्ण होई जिबे। ता सहित आपणकर समस्त ऋण कर्ज एवं धनजनित समस्या एक मास मध्यरे दूर होई जिबा। दर्शक बंधु, जेमिति कि आपण माने जानिछंती आमर सनातन धर्म रे एकादशी बहुत अधिक महत्व रही थाए एवं एमिति मध्य मान्यता रही जे एकादशी दिन आपण माने स्वयं श्री नारायण को प्रसन्न कराई पारिबे। सेथिपाई आपण माने मोहिनी एकादशी को जमारू हेले हाथ छड़ा करंतु नाही, कहीं ना यही दिन आपण मानक निमंते सुवर्ण सुजोग अटे। आपण माने एका साथी रे माँ लक्ष्मी एवं नारायण का आशीर्वाद को प्राप्त करि परिबे। आज्ञा हाँ दर्शक बंधु, जदि आपणकर ए उपायटी करिनेबा द्वारा माँ लक्ष्मी प्रसन्न होई जांती तेबे माँ लक्ष्मी आपणक घरे स्थिर भावरे वास करिबे। जदि भी आपण माने कौनसी नूतन कार्यटी को करिबा पई मनस्थ करिथिले तेबे आपण मोहिनी एकादशी ठारो सेही कार्यटी को करिबा आरंभ करि दियंतो। एपरि करिनेबा द्वारा स्वयं नारायण का आशीर्वाद आपणक उपरे बजाय रहिबो। कहीं ना एपरि विरल महासंजोग बहुत वर्ष पर थरे आसीअछि। दर्शक बंधु, मोहिनी एकादशी परठारो आपण मानक भाग्य रे बहुत बड़ परिवर्तन आसीब, जहाँकि स्वयं नारायण आपणक जीवनर समस्त दुख कष्ट दारिद्रता को दूर करदेबे। एवं आमर वास्तुशास्त्र अनुसार मोहिनी एकादशीटी बहुत खास एवं गुरुत्वपूर्ण हेबापई जाउअछि, जहाँकि एही दिन अनेक प्रकारर शुभ जोगर संगठन हेउछि। सेथिपाई आपण माने जो भी कार्यटी को एकादशी ठारो आरंभ करिवे सेथिरे आपणक शुभाशुभ फल देखिबा पई मिलिबो। ता सहित आपणक जीवन को धन आसीबार मार्ग खोलिजिबो। दर्शक बंधु, कौन आपण माने जानिछंती माँ लक्ष्मी आपणक घरर केउ जगार वास करिथांती? तेबे मु आपण मानक कहि रखुची माँ लक्ष्मी आपणक घरर तुलसी गछरे वास करिथांती। जो जगाटी सफासुतरा रही थाए ता सहित माँ लक्ष्मी आपणक घरर शिलपुआरे मध्य वास करिथांती।
ସେଥିପାଇଁ ଯଦି ଆପଣମାନେ ମୋହିନୀ ଏକାଦଶୀ ଆଜି ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ସେଇ ଗୋଟିଏ ଜିନିଷଟିକୁ ପୋତି ଦେଉଛନ୍ତି, ତେବେ ତୁରନ୍ତ ହିଁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟରେ ଉନ୍ନତି ଆସିବ। ଯେଉଁମାନେ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସମସ୍ୟାର ସାମ୍ନା କରୁଥିଲେ, ତେବେ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ସମସ୍ୟା ତୁରନ୍ତ ହିଁ ଦୂର ହୋଇଯିବ। ଯଦି ବି ଆପଣମାନେ ଋଣ କରଜରେ ବୁଡ଼ି ଯାଇଛନ୍ତି କିମ୍ବା ଧନଜନିତ ସମସ୍ୟାର ସାମ୍ନା କରୁଛନ୍ତି, ତେବେ 1 ମାସ ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ଋଣ କରଜ ଶୁଝିଯିବା ସହିତ ଆପଣଙ୍କ ନିକଟକୁ ଧନ ଆସିବାର ମାର୍ଗ ଖୋଲିଯିବ। ଯେଉଁମାନେ ନୂତନ ଚାକିରିର ସନ୍ଧାନରେ ଥିଲେ, ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ମନ ମୁତାବକ ଚାକିରିଟିଏ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇପାରେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ସେଥିପାଇଁ ଆପଣମାନେ ମୋହିନୀ ଏକାଦଶୀର ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ନିଜର ଶଯ୍ୟାଟିକୁ ତ୍ୟାଗ କରିଦେବେ। ଏହାପରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ନାନ ଆଦି କାର୍ଯ୍ୟ ସମାପନ କରିବା ପରେ ନିଜେ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଯିବେ ଏବଂ ଆପଣମାନେ ସ୍ୱଚ୍ଛ ବସ୍ତ୍ରକୁ ପରିଧାନ କରିସାରିବା ପରେ ତୁଳସୀ ଗଛର ମୂଳକୁ ଯିବେ ଏବଂ ଆପଣମାନେ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ମାତା ତୁଳସୀଙ୍କର ବିଶେଷ ଭାବରେ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରିବେ ଏବଂ ଏହାପରେ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ଜଳକୁ ଅର୍ପଣ କରିଦେବେ। ଜଳକୁ ଅର୍ପଣ କରିସାରିବା ପରେ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ଗୋଟିଏ 1 ଟଙ୍କିଆ ମୁଦ୍ରାକୁ ପୋତି ଦେବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନଙ୍କ ମନରେ ପ୍ରଶ୍ନ ଆସୁଥିବ ଯେ କେବଳ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ 1 ଟଙ୍କିଆ ମୁଦ୍ରାକୁ ପୋତି ଦେବା ଦ୍ୱାରା ଆମ ଘରର କିଭଳି ଭାବରେ ଉନ୍ନତି ହେବ? ତେବେ ସେଥିପାଇଁ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓର ଆଗରେ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏହାର ବିଧି ମଧ୍ୟ ଜଣାଇବି, ଯାହାକୁ କରିନେବା ଦ୍ୱାରା ଆପଣମାନେ ଧନଧାନ୍ୟରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଯିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ଋଣ କରଜ 1 ମାସ ମଧ୍ୟରେ ଶୁଝିଯିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନେ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ସେ 1 ଟଙ୍କିଆ ମୁଦ୍ରାକୁ ପୋତି ଦେବା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହୋଇଥାଏ ନା, ଆପଣଙ୍କ ଘରେ ପୂର୍ବରୁ ଯାହା ବି କିଛି ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତି ଭରି ହୋଇ ରହିଥିବ, ସେସବୁ ଦୂର ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ସକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ଆଗମନ ହେବ। ଯେମିତିକି ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି, ଦେବାଦେବୀମାନେ ସେହି ଜାଗାରେ ବାସ କରିଥାନ୍ତି ଯେଉଁ ଜାଗାରେ ସକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ଆଭାସ ହୋଇଥାଏ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଉ ଗୋଟିଏ ଉପାୟ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ନିକଟରେ ପିତ୍ତଳର କୌଣସି କଏନ୍ ଅଛି, ତେବେ ଆପଣମାନେ ତୁଳସୀ ଗଛର ମୂଳକୁ ଚାଲିଯିବେ ଏବଂ ଏହାପରେ ଆପଣମାନେ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ଜଳକୁ ଅର୍ପଣ କରିସାରିବା ପରେ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ସେହି ପିତ୍ତଳର କଏନ୍ଟିକୁ ପୋତି ଦେବେ ଏବଂ ସେହି କଏନ୍ଟିକୁ ପୋତିବା ସମୟରେ ଓମ୍ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ 7 ଥର ଉଚ୍ଚାରଣ କରିବେ ଏବଂ ଏତିକି କରିସାରିବା ପରେ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ସେହି କଏନ୍ଟିକୁ ପୋତି ଦେବେ। ଯଦି ଆପଣମାନେ ପୋତିବା ସମୟରେ ସେହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ କହି ପୋତି ଦେଉଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟ ରାତାରାତି ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଯିବ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କ ମନରେ ଯାହା ବି କିଛି ମନସ୍କାମନା ରହିଥିଲା, ସେସବୁ ମଧ୍ୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଏବଂ ନାରାୟଣଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ପୂରଣ ହୋଇଯିବ। ଯଦି ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କ ଘରେ ମନ ମତାନ୍ତର କଳିଝଗଡ଼ା ଲାଗି ରହୁଥିଲା, ତେବେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ସେସବୁ ତୁରନ୍ତ ହିଁ ଦୂର ହୋଇଯିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଉ ଗୋଟିଏ ଉପାୟ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ନିକଟରେ ସୁନାର କିମ୍ବା ରୂପାର କଏନ୍ ଅଛି, ତେବେ ଆପଣମାନେ ମୋହିନୀ ଏକାଦଶୀ ଦିନ ଆପଣଙ୍କ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ସେହି କଏନ୍ଟିକୁ ପୋତି ଦିଅନ୍ତୁ। ଏପରି କରିନେବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ କେବେ ହେଲେ ବି ଧନଜନିତ ସମସ୍ୟା ଦେଖାଦେବ ନାହିଁ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି କିଛି ଋଣ କରଜ ରହିଥିଲା, ସେସବୁ ମଧ୍ୟ 1 ମାସ ମଧ୍ୟରେ ଶୁଝିଯିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏହି ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଏହିସବୁ ଉପାୟକୁ କହି ରଖିଲି। ଆପଣମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଯାହା ବି କିଛି ସମ୍ଭବ ହେଉଛି, ମୋହିନୀ ଏକାଦଶୀର ରାତ୍ରି ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ପୋତି ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ 1 ମାସ ମଧ୍ୟରେ ଏହାର ଚମତ୍କାରୀ ଫାଇଦା ଆପଣ ନିଜେ ହିଁ ଦେଖିବା ପାଇଁ ପାଇବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନେ ମୋହିନୀ ଏକାଦଶୀର ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ଉଠି ନିଜର ସ୍ନାନ ଆଦି କାର୍ଯ୍ୟ ସମାପନ କରିବା ପରେ ତୁଳସୀ ଗଛର ବିଶେଷ ଭାବରେ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରିବେ
ଏହାପରେ ଆପଣମାନେ ତୁଳସୀ ଗଛ ମୂଳରେ ଗୋଟିଏ ଘିଅର ଦୀପକ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରିବେ। ତା ସହିତ ମୋହିନୀ ଏକାଦଶୀ ଦିନ ଆପଣମାନେ ନିଜ ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରରେ ମଧ୍ୟ ଗୋଟିଏ ଘିଅର ଦୀପକ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରିବେ। କାହିଁକି ନା ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆଗମନ ଆପଣଙ୍କ ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାର ବାଟେ ହିଁ ଆପଣଙ୍କର ଘରକୁ ହୋଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଦୀପଟିକୁ ଆପଣଙ୍କ ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରରେ ନିଶ୍ଚୟ ଲଗାଇବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଦୀପ ଲଗାଇବାର ମଧ୍ୟ କିଛିଟା ନିୟମ ରହିଛି। ଆପଣମାନେ ମୋହିନୀ ଏକାଦଶୀ ଦିନ ଗୋଟିଏ ଘିଅର ଦୀପକ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ ଏବଂ ଏହାକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କ ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରର ବାହାରକୁ ଚାଲିଯିବେ। ଆପଣଙ୍କ ମୁହଁ ରହିବ ଆପଣଙ୍କର ଘର ଦିଗକୁ। ଏହାପରେ ଆପଣଙ୍କର ଡାହାଣ ହାତଟି ଯେଉଁ ଦିଗରେ ରହୁଥିବ ସେହି ଦିଗରେ ସେହି ଦୀପଟିକୁ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରିବେ ଏବଂ ଆଉ ଗୋଟିଏ ଦୀପକୁ ଆପଣଙ୍କ ଘରର ଠାକୁର ଘରେ ଲଗାଇ ପାରିବେ ଏବଂ ଠାକୁର ଘରେ ଯେଉଁ ଦୀପଟିକୁ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରିବେ ସେହି ଦୀପର ମୁଖଟିକୁ ଆପଣମାନେ ଉତ୍ତର ଦିଗକୁ ରଖି ପ୍ରଜ୍ୱଳନ କରିବେ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଈଶ୍ୱର ଆପଣଙ୍କ ଉପରେ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଯିବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣମାନେ ବ୍ୟସ୍ତବହୁଳ ଜୀବନ ମଧ୍ୟରେ କୌଣସି ଉପାୟକୁ କରିପାରୁନାହାନ୍ତି, ତେବେ ମୋହିନୀ ଏକାଦଶୀ ଦିନ ଆପଣଙ୍କ ଘରର ଏହି 3ଟି ଜାଗାରେ 3ଟି ଦୀପକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରିପାରିବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ମୁଁ ଆଶା କରିବି ଆପଣମାନଙ୍କ ଆଗରେ ଯେଉଁ ସବୁ ଉପାୟକୁ କହି ରଖିଲି ଆପଣମାନେ ନିଜ ଜୀବନରେ ଉନ୍ନତି କରିବା ପାଇଁ ମୋହିନୀ ଏକାଦଶୀ ଦିନ ଥରେ ମାତ୍ର ପରୀକ୍ଷା କରି ଦେଖିବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପରିବାର ଉପରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଏବଂ ନାରାୟଣଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ସଦାସର୍ବଦା ବନି ରହିବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ, ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଅବଶ୍ୟ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲଟିରେ ନୂଆ ଥିଲେ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ।